ज्वजलपा, गुड इभिनिङ। जिगु नां प्रमेश श्रेष्ठ ला। जि चाहिँ थ्व United States of America, UNA WNO chapter पाखें चाहिँ जि थन ब्वति कयाच्वनागु दु। आः थ्व झीगु युएसए च्याप्टरया गठन चाहिँ जूगु ठ्याक्कै 1 वर्ष दत का, हला। So that we are in the infancy stage ला। नकतिनि सुरु जूगु हे धायेमाल। तर आः थ्व 1 वर्ष दौरानय् छु छु जुल ले? व छगू छत्वाःचा जिं छिकपिन्त न्ह्यःने रिपोर्ट छगू चाहिँ पेश याये ला। लास्ट इयर मार्च 2018 य् चाहिँ झी युएसए च्याप्टर टेक्सास राज्यय् चाहिँ स्टार्ट जुल। अले युनाइटेड स्टेट्सं चाहिँ झीत नन प्रफिट अर्गनाइजेसनया रूपय् चाहिँ मान्यता ब्यूगु दु। झी चाहिँ थौंया तिनि द सुचं व हिसाबं चाहिँ झी चाहिँ थन युएसए च्याप्टर चाहिँ 501(c)(3) धकाः चाहिँ युएस गभर्नमेन्टं नन प्रफिट अर्गनाइजेसनया रूपय् चाहिँ मान्यता बी धुंकूगु दु हला। व चाहिँ झी उपलब्धि खः। अले थ्व झीगु चाहिँ एक्जिक्युटिभ बोर्डय् चाहिँ झीसं 40 अंक दय्कागु दु। अमेरिका ला सिक्क तःधंगु देश जुल हला। छु याना धाःसा चाहिँ जिमिसं चाहिँ थुके चाहिँ पोर्टफोलियो चाहिँ खालि गुम्हेसिगु जक दय्कागु दु। उके चाहिँ प्रेसिडेन्ट, जेनरल सेक्रेटरी व ट्रेजरर जुल। अथे यानाः चाहिँ रिजन रिजन वाइज चाहिँ झीसं छुट्यानातयागु दु का। अमेरिकायात, अमेरिकाया टाइम जोनया हिसाबं चाहिँ रिजन वाइज झीसं छुट्यानातयागु दु। आः प्रेसिडेन्ट जि हे जुल प्रमेश श्रेष्ठ, अथे यानाः जेनरल सेक्रेटरी बासव जुजु राजोपाध्याय, ट्रेजरर विजय बज्राचार्य। बासव राजोपाध्याय चाहिँ मेरील्यान्ड पाखें, विजय बज्राचार्य टेक्सास पाखें। अथे यानाः चाहिँ रिजनल भाइस प्रेसिडेन्टलय् चाहिँ इस्ट रिजन पाखें चाहिँ झी समीर महर्जन न्युयोर्क ला, वय्कः थन हे दी का। समीर जु छकः, हला। अले अथे यानाः चाहिँ झीगु सेन्ट्रल रिजन धकाः चाहिँ सेन्ट्रल रिजन पाखें चाहिँ केशरमान ताम्राकार, वय्कः थन मदी हला, वय्कः चाहिँ इलिनोइ पाखें दी। अथे यानाः माउन्टेन रिजन पाखें चाहिँ भुवन श्रेष्ठ कोलोराडो, अले वेस्ट रिजन पाखें चाहिँ नरेन्द्र जोशी क्यालिफोर्निया पाखें चाहिँ दी का। अले अथे यानाः बोर्ड अफ डिरेक्टरय् चाहिँ झीसं चाहिँ मिसा पुचःया पाखें चाहिँ निम्हेसिगु प्रतिनिधित्व दु उके चाहिँ। इस्ट कोस्ट पाखें सरोज प्रजापति मेरील्यान्ड, अले अथे यानाः वेस्ट कोस्ट पाखें चाहिँ रुबी श्रेष्ठ, ओरेगन, मखु, सियाटल थें, वाशिङटन सियाटल हला, दी। अले अथे यानाः झीसं ज्या यायेगु हिसाबं छु यानातयागु दु धाःसा चाहिँ विभिन्न डिभिजनपिं खडा यानातयागु दु का। व डिभिजन उके मध्ये चाहिँ आः थन झीथाय् दीम्ह चाहिँ नेपाः डिभिजन स्वयादीम्ह चाहिँ झी समीर महर्जन हे खः का। वय्कः भाइस प्रेसिडेन्ट इस्ट रिजनयाम्ह हला। अले अथे यानाः चाहिँ झी नेपाः डिपार्टमेन्ट धकाः झीसं छुट्यानातयागु दु। उकेया लागि चाहिँ स्वयादीम्ह चाहिँ झी समीर महर्जन हे खः। अले अथे यानाः थौं थ्व बिचय् चाहिँ झीगु ज्या अमेरिकाय् छु जुयाच्वन धकाः धायेबलय् व स्वयाः पहिला चाहिँ अमेरिकाय् चाहिँ ग्वःगु झीगु संस्था, नेवाः संस्था दु धकाः चाहिँ जिं छत्वाःचा जिं छिकपिन्त धाये हला। थौं स्वयाः 27 इयर्स अगो, 27 इयर्स अगोलय् चाहिँ छु जुल धाःसा चाहिँ झी नेवाः पासा पुचः अमेरिकाय् धकाः चाहिँ मेरील्यान्ड पाखें चाहिँ स्टार्ट जू। अले अथे यानाः चाहिँ मेरील्यान्डय् 17 वर्ष न्ह्यः चाहिँ नेवाः अर्गनाइजेसन अमेरिका हला जन्म जुल। अथे यानाः आः व मेरील्यान्डय् मेगु छगू संस्था नेवाः कम्युनिटी अफ बाल्टिमोर धकाः नं स्थापना जूगु दु लास्ट इयर निसें। अले जिं थ्व इस्ट रिजनय् चाहिँ जिं छिकपिन्त न्यंके हला। न्युयोर्कय् चाहिँ निगू संस्था दु। उके चाहिँ नेवाः गुथि व नेवाः नखः धकाः दु। अले म्यासाचुसेट्स धकाः, म्यासाचुसेट्सय् चाहिँ हानं निगू संस्था दु अन नं। नेवाः अर्गनाइजेसन अफ न्यू इङ्ल्यान्ड, अले अथे यानाः एनओए या बोस्टन च्याप्टर दु अन। अले अथे यानाः इस्ट कोस्टय् फ्लोरिडाय् चाहिँ हानं एनओए या फ्लोरिडा च्याप्टर नं दु। अले सेन्ट्रल रिजनय् वयाः चाहिँ इलिनोइलय् चाहिँ अमेरिकन नेवाः दबू शिकागो धकाः दु धाःसा, टेक्सासय् चाहिँ युनाइटेड नेवाः युएसए धकाः दु। अले माउन्टेन रिजनय् वनाः चाहिँ कोलोराडोपाखे चाहिँ नेवाः दबू धकाः दु धाःसा, वेस्ट रिजनपाखे चाहिँ एनओयु च्याप्टरपिं दु, एनओयु च्याप्टर प्यंगू दु वेस्ट रिजनय्। Seattle chapter, Oregon chapter, south California chapter व नर्थ क्यारोलाइना च्याप्टर धकाः हला। थ्व संस्थापिं चाहिँ दर्ता जुयाः अन मान्यता प्रदान कयाः चाहिँ अन ज्या यानाच्वंगु दु फुक्कसियां। व बाहेक चाहिँ मेन चाहिँ छु धाःसा चाहिँ झीगु थन थ्व येँ नेपालय् झीगु गुथि सिस्टम धाःथें व गुथिया रूपय् नं सञ्चालन जुयाच्वंगु दु का। व गुथि चाहिँ छु धाःसा चाहिँ फ्यामिली फ्यामिलीपिं च्वनाः चाहिँ थःगु हिसाबं थन गय् यानाः ज्या यानाच्वंगु दु, अथे यानाः ज्या चाहिँ जुयाच्वंगु दु हला। आः अन अले अथे यानाः चाहिँ थन थ्व झीगु युजिसी च्याप्टरयापिं चाहिँ न्याम्ह झीगु एडभाइजरपिं मध्ये स्वम्ह थन हे दी का। उके मध्ये प्रथम त झी सिजन श्रेष्ठ ला, वय्कः एडभाइजर, अले दया शाक्य, अथे यानाः नरेश दाइ, सिजन कि न्हाचः ला थुकी पाइ खः, झी नेवाः देय् दबू होला, वय्कः नं छु धाःसा झी एडभाइजर खः। अले निम्ह एडभाइजर चाहिँ झी अमेरिकाय् दी होला, वय्कःपिं थन मदी। छम्ह चाहिँ गौतम बज्राचार्य, मेम्ह चाहिँ वेद जोशी, क्यालिफोर्नियापाखें। आः अन छु एक्टिभिटी जुयाच्वंगु दु धकाः छिकपिन्त छत्वाःचा धायेगु खःसा चाहिँ, अन जिमिसं चाहिँ थ्व 14 अर्गनाइजेसनपिन्सं चाहिँ भेरियस प्रोग्रामपिं चाहिँ यानाच्वनागु दु। उके मध्ये थन धायेमाःगु चिज चाहिँ छगू निगू छु दु धाःसा चाहिँ, जिमिसं अन चाहिँ इहि मुंकाच्वनागु दु होला। इहि चाहिँ थाय् थासय् यानाच्वनागु दु। अथे यानाः कय्ता पुजा नं यानाच्वनागु दु। अले व चाहिँ विभिन्न छु धाःसा चाहिँ, बेसिकली झी चाहिँ छु धाःसा अन चाहिँ बुद्ध दर्शन व झी हिन्दू दर्शन निगू पाखें प्र्याक्टिस यानाच्वनागु दु का, रिचुअलपिं का। हिन्दू दर्शनपाखें चाहिँ थ्व इहि कय्ता पुजा यानाच्वंगु दु। उके चाहिँ मेन झीत चाहिँ ग्वाहालि चाहिँ यानाच्वनादीम्ह चाहिँ बासु जुजु राजोपाध्याय जुल। धाःसा चाहिँ बौद्ध दर्शनपाखें यानाच्वनीगु ज्याझ्वलय् चाहिँ झीथाय् चाहिँ, जिगु नलेज वःगु चाहिँ बांलाक प्र्याक्टिस यानाच्वनादीपिं चाहिँ स्वम्ह दु का उके हला। फर्स्ट प्रज्वल बज्राचार्य, सेकेन्ड चाहिँ प्रज्वल बज्राचार्य चाहिँ झी पोर्टल्यान्डय् जुल। अथे यानाः छु धाःसा चाहिँ सामन्त बज्राचार्य धकाः बोस्टनय् दी। अले अथे यानाः मेम्ह सुनिल बज्राचार्य चाहिँ झी चाहिँ, एनिवे, जिं ठ्याक्क थाय् ल्वःमन हला। अय्‌नं चाहिँ झीसं चाहिँ प्र्याक्टिस यानाच्वनागु दु। उके मध्ये चाहिँ झीगु नेपालया प्रतिनिधित्व यानाः चाहिँ छु जुइ धाःसा चाहिँ मे मन्थय् चाहिँ, month of May is considered in United States, व चाहिँ एसियन हेरिटेज मन्थ धकाः दु। उके चाहिँ छु धाःसा झी नेवाःपाखें चाहिँ झीसं चाहिँ विभिन्न जात्रा पर्वय् वइपिं मखु ला, अय् झाँकीत चाहिँ झीसं प्रस्तुत यानाच्वनागु दु विभिन्न स्टेटय्। स्पेसली व टेक्सासय् चाहिँ छु यानाच्वनागु धाःसा झीसं चाहिँ लाखय् यंकाः गबलय् गबलय् चाहिँ झीसं धिमय् बाजापिं यंकाच्वनागु दु हला। लाखय् खँ जूबलय् छु धाःसा चाहिँ झी येँयाः पुन्हि नं थाय् थासय् झीसं मानय् याये सुरु याये धुन। उके मध्ये दकलय् मध्ये पहिला सिजन दाइनं स्टार्ट यानादीगु खः हला। व चाहिँ वाशिङटन एरियाय् सुरु जुल। अले अथे यानाः चाहिँ छु धाःसा चाहिँ जिं चाहिँ टेक्सासय् याना, टेक्सासय् यानाः गय् यानाः यानाच्वनागु धाःसा चाहिँ थन येँयाः पुन्हिलय् गय् जुइ खः, मजिपाः लाखय् झीसं यानाच्वनागु दु। अले अथे यानाः चाहिँ समय बजि ब्वय् विभिन्न कार्यक्रमपिं यानाच्वनागु दु हला। आः थ्व समय सिक्क कम जूगुलिं इफ यु सुइत इन्फर्मेसन माःसा चाहिँ झी हानं अलग अफ the उके चाहिँ झी खँ जू होला। अथे यानाः मेगु विभिन्न प्रोग्रामपिं जुयाच्वंगु दु, तर आः थ्व ताःहाकः जूगु हिसाबं चाहिँ जिं माइक्रोफोन चाहिँ जिं एमसीत जिं लःल्हाना। हलिं नेवाः दबूया स्वनिगु ज्यानिसें सक्रिय व्यक्तित्व खः कृष्ण सखुंजु, वय्कःयात जिं थःगु कन्ट्री च्याप्टरया छत्वाःचा खँ तयादीत इनाप याये। ज्वजलपा, सभाया नायः, थन झायादीपिं सकलें दाजुकिजा दुथाकेंपिं। झीथाय् युके च्याप्टरया मेन कोअर्डिनेटर झी संयुक्त श्रेष्ठ जु। वय्कः झायादी मफुत। युकेया खँ ल्हायेबलय् गय् धाःसा सन् 2000 सालय् अन पासापुचः गुथि धयाः, पासापुचः गुथि युके नामं स्थापना जूगु खः पहिला। व आः वयाः चाहिँ 19 वर्ष झन्डै झिंगु दत। वया जुयाच्वंगु सिलसिलाय् सन् 2011 झीगु थ्व डब्ल्युएनओ या स्थापना लन्डनय् जूसेंलि, अले डब्ल्युएनओ नं अन खँ पिहां वल। खँ पिहां वःबलय् आः छिं बिचाः यानादिसँ, युकेलय् न्हापां छगू हे जक संस्था दइच्वंगु नेवाःया पासापुचः गुथि युके। तर आः युके जक धाःसा नं मजिल, युके ला यक्व तःधं, नेपाःसित भचा जक तःधं खःसा नं अन यक्व थाय् दु। अले छु याये वल धइबलय् अन चाहिँ जिमिसं झन्डै 2008-9 सालपाखे, सन् 2009 पाखे पासापुचः गुथिया न्यागू ब्रान्च खोले याना, न्यागू ब्रान्च, अले थःथःगु छगू हे नां तयाः पासापुचः गुथि युके, अले ब्रान्च चाहिँ reading, branch London, branch Wales, branch south east London, branch अल्डरसट, अय् यानाः न्यागू ब्रान्च अन सुरु जुल। उ हिसाबं व देशय् चाहिँ छगू समझदारी गय् जुल धाःबलय्, नां छगू हे जक तयेमाः, उकिं नेवाः गुथि अमेरिकाय् ला छिं न्यनादिल, उलिमछि संस्था दु। उकिं युकेलय् अय् मयासें बरु छगू हे नामं झी फुक्कं वनेगु धयाः, अय् यानाः पासा पुचः गुथि युकेया नामं खँग्वः ल्हानागु। अले थ्व दकलय् न्हूगु च्याप्टरया खँ पिहां वसेंलि गय् जुल धाःसा नि, थ्व हानं मेगु कम्पिटिटिभ वंकी छु। अय्‌जूगुलिं ला मजिल धयागु पति सः नं पिहां वल। अले अथे मखु। पासा पुचः गुथि व दकलय् न्हूगु लिसे सःया लागि यानाः गय् यानाः वने ज्यू धाःसा, पासा पुचः गुथि धाल ला, त्वाःया कल्चर हिसाबं, कल्चर फ्रन्टय् वय्‌कःपिन्सं सनाच्वंगु। अले पासा पुचः गुथिया विधानं मब्यूगु ज्या, गय्‌कि थन गुबलें गुबलें सः तयेमाःगु, नेपालय् जुयाच्वंगु, नेवाःतय्‌त जुयाच्वंगु समस्यायात सः तयेमाःगु, अन्यं अन्यं लागि दकलय् न्हूगु नं याः। दकलय् न्हूगु च्याप्टरं हन्यं याः, मेगु कल्चर फ्रन्टया ज्या फुक्क पासा पुचः गुथिं याः। उ किसिमं सहलह यानाच्वंगु मिलय् मिलय् ज्या यानाच्वंगु दु। आः थौंकन्हय् लन्डन च्याप्टरय् संयुक्त श्रेष्ठ वय्‌कः पासा पुचः गुथि ब्रान्चय् नं वय्‌कः नायः खः। अय्‌जुयाः वय्‌कःया निसें नं ल्हाये। उकिं वय्‌कःया कार्यक्रमत चाहिँ वय्‌कलं नं गय् यानाः मिलय् यानादिल, व चाहिँ न्ह्यःने यंकाच्वनादिल। जिं वय्‌कःया अप्वः नां छाय् कयाच्वना धाःसा, जि न्हापा पासा पुचः गुथि जिं 3 दँ 4 दँ 5 दँ धइथें जिं नं उकी इन्भल्भ जुयागु खः। लिपा ज्यां पिंपिं लाःगु जुल। अय्‌जूसां नं व नं दकलय् न्हूगु च्याप्टरय् जिमिसं मिलय् यानाः, आः थौंकन्हय् दकलय् न्हूगु च्याप्टर धकाः थ्व 2016 सन्, 2016 लय् फुक्कं दुजःत मुनाः थ्व कमिटी गठन जुल। अले उकी नं कोअर्डिनेटर जिं संयुक्त जुया खः। उकी आः जिं फुक्कसिया नां कयाच्वना, जिं नां कया, जिं म्हस्यूनि, जि मतिना पौया, स्वला पौया शशि महाजन उकी दुथ्याः। अथे मेमेपिं नं स्वम्प्यं पासापिं नं उकी दुथ्याः। अय् यानाः, व गथे गुलि मिलय् जुइ, याकः पासा पुचः गुथित तं मचायेकुसे दकलय् न्हूगु यानाः ज्या नं वय्‌कःपिन्त सहमति यानाः न्ह्याकेगु कुतः चाहिँ जुयाच्वंगु दु। व हे हिसाबं मुख्य मुख्य ज्या अन छु जुइ धायेबलय् जिं न्हाचः धयाथें गय्‌कि थन झी सडक विस्तारया निसें कयाः छुं सः तयेमाल ला, व सः चाहिँ पासा पुचः गुथिं सः तइ मखु, तर व चाहिँ दकलय् न्हूगु च्याप्टरं। उ हिसाबं अले नेवाः इभेन्ट, अले एन्युअल नेवाः इभेन्ट धाल, अथे थज्याःगु विषयलय् अन बराबर इलय् ब्यलय् खँल्हाबल्हा जुइ। अन Society of South Asian Studies धकाः दु नि, सोआस। अन चाहिँ झीत थाय् बियातःगु दु। अन वनाः बराबर इलय् ब्यलय् यक्व नेवाः इस्युतय् अन सरसल्लाह नं जू, खँल्हाबल्हा नं जू। आः गय्‌कि उकी मध्ये छगू तसकं धाये बहःगु चाहिँ छु धाःसा अन रेगुलरली हे झी रञ्जना लिपिया आखः स्यनेगु पति ज्या जुयाच्वंगु दु। रेगुलरली हे जुयाच्वंगु दु थ्व ज्या। अले उकी झी नेवाःत जक मखु, गैर नेवाःत नं, अन हे च्वंपिं लोकलत नं, लोकलपिन्सं नं थ्व कोसिस यानाच्वंगु दु, स्यनेगु कुतः यानाच्वंगु दु। अले अन नेवाः भाय् स्यनीम्ह छम्ह झी आयरल्यान्डय् च्वनीम्ह वय्‌कः दु, मेरिलिन धइम्ह दु, वय्‌कलं नेवाः भाय् स्यनी। अले अथे आः वय्‌कःपिन्सं चाहिँ थुगुसी, वय्‌कःपिन्सं धयामनि बेलायतय् थुगुसी हलिं नेवाः दबू गय् यानाः याये, मनय् याये धकाः धयाबलय् वय्‌कःपिन्सं थुगुसी थ्व स्पोर्ट्सया प्रोग्राम तःगु दु। व स्पोर्ट्सया प्रोग्रामय् झी नेवाः गुलि नं नेवाः झी खेलाडीत वय्‌कःपिन्त लुमंकेगु हिसाबं, अले नेवाः कासा नं उकी दुथ्याकेगु हिसाबं 30 तारिख खुन्हु व प्रोग्राम चाहिँ तःगु दु। उकिं थुकी झीगु दकलय् न्हूगु च्याप्टरया धकाः यक्व अलग चाहिँ न्युज दिके मदुनि। छाय्‌कि थ्व 2016य् निसें सुरु जुल। जिं धयाथें पासा पुचः गुथि सहलह यानाः इपिं मिलय् जुयाः नाप वनेमाः जुयाः निगुलिं उकिया ज्या नं थुकिं कभर याः, थुकिया ज्या नं उकिं कभर याः यानाः अय् यानाः थ्व न्ह्यःने वनाच्वंगु दु। अझ धमाधम अप्वः अप्वः ज्या जुया वइ। न्ह्यागुसां छगू खुसिया खँ छु धाःसा दकलय् न्हूगु धकाः गु इस्टाब्लिस जूगु खः, लन्डनय् जूगु, व चाहिँ छगू जिमिगु लागि खुसिया खँ खः। यक्व यक्व सुभाय्। न्हून्हूगु भिडियो छिथाय् तक थ्यंकेगु निंतिं नेवाः युट्युब च्यानल सब्स्क्राइब यानादिसँ। सब्स्क्राइबया ह्याउँगु बटन क्लिक यानादिसँ, अले वया हे नापं च्वंगु गं नं क्लिक याये ल्वःमंकादी मते न्हा। नेवाः युट्युब च्यानल झी सकसिगु नं मंकाः युट्युब। सुभाय्।